रतिया जो झुमटावा निकललो ने, जिनका से जे जुटले, जे मदद करे खले समाज के कैलखिन, हमरे जिम्मेवारी हले एकर। तो भाभी जिंदा भैया जानबे करो का वो हल्की सक्रिय भूमिका में उनके देखो ये जन्नी है कि चाय दल की गर्मा गर्म देखा, गर्मा गर्म भाप निकल रहे है ना। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। पूरा देखो सब जुट गेलखिन है यहाँ महादेव स्थान में। पूरा साल भर के लेखा जोखा हिसाब किताब होबो है। रतिया जे झुमटावा निकलले होलिया के, बुढ़वा होली के दिन, ओकर हिसाब किताब सब पूरा आज हिसाब हो जीते साल भर के। चाहिए के बाद तू देखो उधर। इवला दिखा दो। लो 50। लो 50। हिसाब किताब समाप्त हो गलो। ओकर बाद समाज के तरफ से चललो चाय, गर्मा गर्म दूध वाला चाय। भैंस के दूध हले रे? कहाँ से लेनी है भैंस के दूध? ई देखो, लेट से इलकू लेकिन बाप रे, चाय लेके एकदम हाजिर रखो। बाबा सीधा अंदर रख, उनको ले लो। अच्छा, वो अंदर में बैठ के कर कुछ चाय के इंतजार में खूब कखनी है तो चाय। हो सब बाबू लोग इंतजारे में थी तो उठ पुट के लोग जी चले लो, मोहन धोल को।